तुला कळावा म्हणून दुनिये पावलात हा ठेका. मी तेव्हाही लईत होतो जेव्हा रांगत होतो. रांगोळीने सजेल उंबरठा, पण त्यांचा उजेड मीन मिळता. वांगडच्या भुरग्या वांगडा चिखला रब्यात लोळूक जाय. आपालिपाचो खेळ खेळटाना मातयेचो वास कळूक जाय. इतल्यांत नाकागे मम्मी फाटीर दप्तराचें वजें मातसो व्हड जातकच आसा खूब शिकपाचें सपन म्हजें. पावस पिसो असो कसो, फुलताचो फेरपाचो कसो. आणि जन्मभर समजून शकले पाखरू, जन्मभर समजून शकले पाखरू, एवढा मोठा मिळाला पिंजरा. जन्म धिन्ना धिन दिन धिन्नारा, धिन्ना धिन दिन धिन्नारा. साथ तेरे है ऊपर वाला, वही है तेरा रखवाला. धिन्ना दिन दिन धिन्नारा, धिन्ना दिन दिन धिन्नारा. खरंय. तेलवातीची गळ्यात तजवीज होते, ठरवले तेवायचे जर का दिव्याने. आती रहेगी बहारें, हे जाती रहेगी बहारें. Wishing you all a very happy Diwali, friends. शुभ दीपावली. शुभ दीपावली. ये हंसी है, हो आती रहेगी बहारें, हे जाती रहेगी बहारें.